इस अल्लाह अल्लाह ध्यान से पाटला धोचो कोई चाय खाना नहीं ले सर बेकार बिलानो इडा बटर रखनी ओह छेनी बोदंडा बेकार रखो है बैठिला मी बागे इस अल्लाह अभी हपा निना नहीं उठाया रहा दिकुड़ी पाट धयो नो बागे कागे में वो चाय खान दीवान नहीं आज मोक गए লাইটা পুরো চলো আগে চাইখান বানাছো তো তয়াতে না মেজর দেনা বানাছিল চলো লো লিয়াছো हाँ लेओस बेटी लेओस চাইখান ले हाँ ले लो बो इतनी बाइन गाना फिले रखा दिया करो अगर बाकी का बोल लगे बो पक्का रखने का चाहिए बो की पाजा दिलो निभा दोगे नी में सुन लो की पाजा दिलो निभा दो नी बो मो पता चलेगा बहुत बुरा कहने दे काल में सुटकी किने लोइनु सुटकी बहुत बो कर से ये झूठ ना बोले নিয়ে বাদ कुछ ना नी कोम बो इडा बात ती আর মি জানি ती पाजा दिलो मी काको नी कोम गोहेर बात घर करो ঠিক আছে ती जा बो जा ঠিক আছে মনটা খারাপ করলাম বিয়ানা বিয়ানি এই কি করছে মিয়া এ মোবাইল চালাচ্ছি দাদু মোবাইল চালাচ্ছি কি খবরটা বলো কি খবর করছে মিয়া মানে? কি কথা মার কি রে? বিয়ানা বিয়ানা আমি পার ধই অনু হ্যাঁ মোর বউড়া মোক চাই দেবো হ্যাঁ চাই দিতে পাতে দেবো মিয়া কি বলবো আর ঘুরে বার ঘর করো কারো পয়সা পে না না নিকো নি ঘুরে বার ঘর করো ঠিক আছে যাচ্ছ হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে দুপলাত দুনিয়া কামাই এই মোর সন্দিরা না কিতা ওই সালাম আলাইকুম সন্দি ওয়ালাইকুম সালাম ইলা ধুপের হে তোমার জুনিয়া কামাছেন কি করবেন সমদি গোটা রপালা দেয় গেছম ঘাস হইকে নি কামাবেন তাহলে খতম হয়ে যাবে রপালা হ্যাঁ বাতটা সে চলো ফের সমদি বঠিয়ে বুঝি খানা বঠা দি ও দোকানে সমদি বঠা দিয়েছি ও ধুপে কি করবেন এই সন্দি বি আছে বিরা ধাওনি একটা লো সমদি বলে সমদি চলছে না কামটা काम की है बयाने सादा काम करना हम पार धयो नो হ্যাঁ कोई चाय खाना नहीं तुम्हारे बेटी रात वाले जा हम सोचना दे बस्ती कोई अली छोड़ा अच्छा देखना तुम्हारा घर अपना लोग अच्छा छोड़ा हमारे देखभाल रख के चाय खाना नहीं ले जाए है वार बाद हमारे घर नो घर तो हम चाय खान दुबा ओल चाय खान देते कि तुम्हारे बेटी पाजे दुआ हबे हाँ कोई इज्जत छना नहीं बोला तुम्हारा नहीं समझे वार आता है ना अभी समझ नहीं है समझ बात पीछे है अपना इज्जत समझाई छना। तुम हाँ, समझाई दें तुम्हारा समझाई तुम আমার ছড়া যে আগলা বর্ষে এরকম নি করবে বহুত खुशी हो ना हमारा इज्जत হচ্ছে मेरा बात सुनिए ये तो सुनते टेंशन लो कोई जरूरत नहीं है इला बात बोले कोई फायदा नहीं बस घोर बात घोरते ही रहो হ্যাঁ তো ঠিক আছে সমঝা ঠিক আছে। মই সমঝাই দিম हम गनो गोल अलरो है ना तो হ্যাঁ তো ঠিক আছে আমাকে তুলিয়া হবে ए सुनो ये चला सुनो सुनो दिया का बात একটা বাত শুনবেন আজ বিয়ানা আমি পার ধয় অনু ঠিক আছে মোর বউটা মোক চাই দেবো চাই দিতে তা পাতে দেবো মিয়া এই শুনো আগো কন্যা ফের ঘরের বাত মেডার বুড়া এখানে ওষুধ সাম করে তো চাইখানা জোর মিলে খিলাই দিন এটা ঘরের বাদ ঘর কথা কথা